हॅलो वनमाल गो, कशीस गो पुता? हांव तुगेलो न्ही गो अम्मा, खंय असले रे आराम रस्ता. आणि कसन समाचार गो? तू बामूण चेडव माई प्राराम नवे? हाँ मी सगळे आराम असत गो अम्मा. म्हाका तुगेल निमित्त हेल्प जावक आशिल्ले. आम्ही पुरा फ्रेंड्स पॉटलॅक पार्टी करत असत गो. म्हळ्यार सगळे तंगतंगल घरा दुखून एक एक नमने खाण रंदे यशप्र घेऊन येऊन इकडे बैसून गम्मत करून खाऊची गो. मिगेल फ्रेंड पनपळ करत खंय हांव बटाटे सॉंग करया म्हणलेकला. जाल्यार इतके करचे घरांत मायना. म्हाका कशी बटाटे सॉंग करका म्हणून कळना गो. मायना पुरा रांदप करचे नवे. हांव वासरी दिक्कन माती घालची नामू. आतां कशी करका म्हणून कळना गो. हो बटाटे सॉंग कशी करची म्हणून निमगूचे फोन केलेल वे. ते काय ना गो पुता, एक इतले बटाटो कुकरान सिजय, एक 3 सीटी काढी पुरो आणि चढतो पियाव दिग दिग कोण सपूर कोण शिंदे. मागिरी चढते तेल्लांतू ते भजी मस्तलाक एक 2 कंतणे इतले सोयी आणि एक चमच बरी भाजिलेल कोथंबरी चिके चढतेची चिंचामणी मिरसांग इतले घालून न वाटी कडेरी हे मिरसांग नाही गो. कसं ते पियाऊ तांबडो करून चरचरी भजी कडेर ते शिजलेले बटाटस पळय ताजी सॉल काणू हातान पुड्डी कोण घाली आणि हे मासोल घाली आणि रुची तकीत मीठ घाली अटूला ऐकून खतखत हडई भारी रुची दत्त पळे. हा सांगच्याक विसरल गो. आणि मस्तलाक फटीक तरी दोन्ही हे गो मेथी भाजून घाली. हांव घालत सैबिणी तुगल होन्नी हंग घालच्या ऐकना. ते मेथी गला कोड दत्ता म्हणत ती. होई गो मा, मेथी गलर कोड दत्त नवे. बटाटे सॉंगाक मेथी घालची मला कसं गोता? अयो मस्त घालची नाही गो सैबिणी. फटीक तरी 1-2 घालची गो तितल्यांची. हा होई वे. हा दायतम्मा म्हाका मस्त काम अस. हांव फोन दवरता इथे. अमणी सीरियल सुरदल गो? ना आणखी एक 5 मिनिट अस. म्हाका तुगेले एक प्रश्न निमूक आशिल्ले. कोपच्यानाच्या ना गो सैबिणी कोप्पना. तेका संप्रश्नी म्हण निमगी नाही. तू जैशी लक्कक फटीक तरी मेथी घाली म्हणाल मग ते फटीक तरी घालची म्हणाल कसं त्या शीचे कुत्राक म्हणची गो. फटीक तरी म्हणा एक चूर ऐकी नैकी म्हणतात पळय तशी टक्का एक कुत्राक म्हणचे फटीक तरी घाली म्हणून घालची बदच गो पट्टी नाही. तुमगेल होड्डाले कसं मिलावरी म्हणून कळना. आमक मात्र सांगता पट्टी उलाच्या नज्ज म्हणून. तुम्ही मात्र रानपान तो फटीक तरी घालची के घालची बदायची नाही त्या कसले का फटीक तरी म्हणचे. हो ही काय फट्टी उले ना पळे उल्लोच परा फट्टी. होय क्लायला मदेन तो पन्न घालचाक. हो अन मनी नत्र भारी पंचायती करतसत मो विषय कसा म्हण कळलेल दलरी हांवे उलयतसिला बा. काय ना रे आत्ता जयशीलाल फोन येयले. बटाटे सॉंग करची कशी म्हण निमगीतसिली. तिक पुरा सांगून दत्तरी फोन दवरनो हे चढुवे लगेशी उलयत आसिली. हो बटाटे सॉंग वे. सॉंग बटाटे सॉंग जेवणाक भारी भारी रुची दिता जिब्बेक. दाळीताय बटाटे सॉंग दाळीताय बटाटे सॉंग केल्लारी भारी चांग कुर्चाक बैलेक सांग. हांव संगना तुगेल सुन्नेक हांव संगना. ती कोपता जगडता मातेक कुटी दिता. बटाटे सॉंग केल्ला डाळी ताय केल्ला अपोळोडी कत्रे मिरसांग हुन तोंड दवरला. वगी जेवणाक तुम्ही येयती लायकल जग विसरू नका ती. शेर कोण सपोर्ट करा
दायना तुम्ही आमकां सपोर्ट कराती ते दाई कोण सपोर्ट कराती आम्ही आणि तुमकां अनेक व्हिडिओत मेळटती धन्यवाद.